ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां ब्राह्मी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च
पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां ब्रह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवेनिधिका नामीं च वैष्णवीं भद्रां
भ्रौमी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका भ्रामीं च वैष्णवीं भद्रां भ्रौमी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका भ्रामीं च वैष्णवीं भद्रां भ्रौमी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका भ्रामीं च वैष्णवीं भद्रां भ्रौमी च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्मचक्रगदाधरां लीलाष्टसवेफवे निधिका भ्रामीं च वैष्णवीं भद्रां